वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। संगवारी हो, आप मन सोचत हो कि मैं स्प्रिंग पाउडर काबर लगात हूँ? ताकि मोर पाउडर अच्छा से चिपके रहे। काबर के हाथ में मेकअप लगा के मैं घूमे बर चल दे रहे हूँ, फिर अचानक से बारिश होइस त मोर जम्मो मेकअप धोआ गे। तहन बिना मेकअप के मोर थोथना ल देख के चार झन मेचका मन ह डर के मारे पेड़ म चढ़ के फांसी लगा के मर गे। का दुख लगो क्या बे रे? मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। उठाइए ना। कते डहान ढील दिया रे। बस, हवा निकल गई। फेर कोन पनौती कॉल करत हे? हेलो। हाँ मैडम, तुमन 6 महीना होगे बिजली बिल नी पटाव ना, त तुंहर घर के लाइन ला काटत हंव। त रोगहा 5 मिनट पहिली काटना रहिस ना, एती मैं करीना कपूर से क्रिस गेल बन गे हंव। अब जबरन के अपन स्किन ला मेंटेन करे बर एक टेट्टा पाउडर लगाए लगही। तेमा मोर का गलती मैडम, मैं तो तुंहर घर के लाइन ला काटे बर फोन लगाए रहे हंव। अब ते दोबारा मोर घर के लाइन ला काटे बर फोन करेस ना, अच्छा। त मैं तोर पूरा खानदान के लाइन ला काट दूहूं। फोन रख, दोबारा फोन मत करबे। अरे बाबा! अब जात हंव, मोर थोथना ल मांजे लागही। जकलेड़ी। बचाओ! मोर झलक हे अलग, मैं साउथ के हीरो, फटाफट फटाफट मैं शब्द अलग तीरों, मोर कीमत हे ज्यादा, मैं गोल्डन। तै कइसे एकदम सुख सुखा गे तू? करौंदा त ना हे रे बैरी। सबला चाहिए नौकरी वाला डौका, तोर बेटा अंगूठा। कइसे हो? ते अतना फेयर एंड लवली पाउडर वाउडर लगाथस, तभो ले एकदम बिरबिट करिया हो जाथस। माँ कसम, अतका करिया ल देख के ना, तो सड़क के डामर घलो ना बुलडोजर के नीचे माँ के आत्महत्या कर लिही। कुछ भी मत बोल, समझे? मोर ब्यूटी कभी डाउन नहीं होय। ओ तो मोर खूबसूरती ल देख के लाइन घलो मोला लाइन मार दिस, त करिया हो गे। कइसे? तोला लाइन मारिस हे? जादा बिगड़ गे हे साले ह। ओकर बाप ट्रांसफार्मर लगही कि ना, ओकर शादी कोनो तार तीर करवाए लगही, तहन ओकर जिंदगी में शॉर्ट सर्किट होही ना, तब समझ में आही। ईंटा मन में कुचरों का दमादम। सुन न जी, ओखर बाप ट्रांसफार्मर में बात करे जाबे ना, त शादी बर डीजे लगाए कबे। ओ काहे ना डीजे बिना मोर गोड़ हाथ नहीं डोले, तहन मस्त डीजे में ठुमक ठुमक के नाचहूं। ते बचपन से गधी हस कि जवानी में गधी होय जी? तोर संग में रही रही के होय हंव जी। ए चंदवा! मोला पाउडर ले बर पइसा मंगना हे, कइसे मंगों? हाँ। ए जी, तोर तीर 150 रुपया हेवे का? धरे हों कहिहूं ना त पइसा मांग लिही, तेकर ले नी धरे हों कहि देथों। नहीं जी, मोर तीर 150 रुपया नहीं हे, सिर्फ 50 रुपया बस हेवय यार। हाँ, 50 रुपया के तो जरूरत रहिस हे। अरे मोर टिफिन ल जोड़ दे वो। तोर जांगर सर गे हे। बहुत इज्जत करथे मोर धर्म पत्नी ह। कइसे करबे, डौकी ह भगा गे हे। का कहे, का तैं ह सुने रानी रे। चलान जी। का तैं ह सुने रानी। हाँ, आथों जी। चल, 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 चल। अबे तोर टिफिन कहाँ हे? अरे हव यार, ये दे। वो तो एकदम दीवाना है यार, पगला गे हे। अबे तैं कइसे पूरा बांगल धर के आ गे? अरे यार, टिफिन ल अब्बड़ खोजेंव भाई, नी मिलिस ना, त जल्दी जल्दी में बांगल धर के आ गे हंव। अबे त तैं अतेकन भात ल खा डरे। नी खा सकहूं त कोई बात नहीं ना, गली में चार पांच झन तोर जइसे कुकुर घूमत रहिथे, उमन ल दे दूं, मन पार्टी कर ली। अच्छा। भाई सुन ना, मैं अतना बड़े पुण्य काम सोचे हों ना, त मोर पूरा गोड़ हाथ पिराय ल धर लिस यार। ले न साइकिल चला। साले तोर बाप के नौकर हंव। चुपचाप साइकिल चला, नहीं तो रेंगत जा। चलात हंव भाई। ये लोग लइका ते ठीक नहीं है। बैठ, बैठ। मोर दिल के लेखा जोखा हवय तोर हाथ म, जिनगी ला बिता। रस्ता उबड़ खाबड़ हवे, तोला थकासी लगत हे ना? ए नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, तू खुद है तेरी फौज। खदर छानी में हो रहा भूल सू में हा। सुन ना भाई, खदान के पानी में नहाए ना, मजा नहीं आई। उही थोकन अउ कस के पाते ना, तो प्रेशर में ना गोवा में फेंकाते, अउ समुद्र के पानी नहाते ना, माँ कसम मजा आ जाते। वाह, तोला अइसे कइसे फोकट में भेज दूं जी? अभी बहुत झन आदमी मन ना वेटिंग लिस्ट में पड़े हवय टिकट बर। अउ तुहूं ल टिकट चाहिए ना, तो तोला बता देथंव। कुसुक ले पादहूं ना, तेखर 20 रुपया, अउ पुई के 50, अउ ठाए ले पादहूं ना, तेखर 1000 लगथे। का हे, 1000 वाले पाथो ना, तेन मार्ग में रुके उके नहीं, डायरेक्ट अपन मंजिल में पहुंचथे। अउ मंजिल में नहीं पहुंची ना, तो बास ला सूंघ के डायरेक्ट ऊपर वाले मंजिल में पहुंच जाथे, यमराज तीरन। चल बे, ज्यादा बिजनेस के बारे में नहीं बता, नहीं ते खोल खोल डरबे। चल। बने खा कमा। मैं मिस्त्री पलस्तर के। अबे तुमन एक काम करा, वो बल्ली लेके ना ओ पार भाड़ा बांधा, मैं चैली ल धर के आत हूँ। ठीक है मिस्त्री, चल। तहूँ जात रहे चुम चाट के। मिस्त्री राजा, ठेकेदार। अरे काय रोकत हे एती बर, देख तो जी। ए साले हा। रुक तो, धर तो जी। साले रोकत का हे? चल तो देख के आबो। भारी दुखदाई है बेटी। साले हो, अतना जोर जोर से बांस ला मोर मुंह में ठेसे हा कि चार ठोक दांत के मुड़ी फूट गे अउ बचत ह बेहोश हो गे बे। ठेसे नइ हन भाई, हमन तो चेक करत रहे। काला बे? खून ला भाई, तोर डौकी तो रोज खून पीथे ना। हाँ। हाँ, त मैं उही ल चेक करत रहे हूँ कि तोर शरीर में खून हवय कि इंजन ऑयल से काम चलात हस। साले हो, कुछ नहीं हो सके तुंहर से। जाओ बे, रेती डोहारा। का प्रॉब्लम हे तेला मैं जानत हूँ। लुलू के रेंगना रे धर लुलू टेंगना, बॉम्बे खोपसी सलंगे। खून में तेरे मिट्टी, मिट्टी में तेरा खून, खून में तेरे। ये ताकत खून पसीने से कमाई हुई रोटी की है। वाह रे चिकना, अतेक आगी भभकत हे तोर अंदर। अबे साले हो, अतेक अतेक बड़ बाढ़ गे हो, तभो ले नानचुक धमेला ल दूनों झन बोकलावत हो, तुंहर जांगर सर गे बे। अरे भैया, तैं का जानबे रेती कतका वजन हे? वजन के मारे ना मोर चुंदी पतरा गे हे, नहीं तो फेर एक एक ठा बाल हे ना बांस बल्ली बरोबर यहाँ मोट मोट रहिस हे। का? अउ मोर तो निकले रहिस ना, तेन ह अंदर घुस गे देख। का प्रॉब्लम हे तेला मैं जानत हूँ। साले कमजोर दिल के आदमी हो, नानचुक धमेला म रेती लाओ, ततने म तुंहर होश उड़ गे। अभी देखबे एक बार में अतना कर रेती लाहूँ ना कि पूरा घर प्लास्टर हो जाही। हट बे। ज्यादा टिंग पुचिंग झन कर। मुझ पर एक एहसान करना कि मुझ पर कोई एहसान ना करना। फिर से बोलो। हाँ ना, कतेक पावर वाले हमन देख लेथन। पता चल गया। तेरे शरीर में इतना खून नहीं होगा जितना रवि कुमार एक बार में मूत देता है। सही कहेस भाई, बहुत वजन हे। अतनेच ला लानत ला मोर हालत खराब हो गे। ते हिम्मत मत हार पगला, ते जितना कर रेती लाय हस ना कि एला भारत के धरती, आसमान, पताल, भाटा, मिर्चा सब ला प्लास्टर कर देबो ना, तभो ले बाच जही। अउ जो बचत रही ना, ओला इराक में एक्सपोर्ट कर देबो। का हे, ओकर मन इहाँ रेती कमजोरी हे। तोला बोलत हँव रे बड्डू। अब्बड़ असकट लागत हे, का करों? जात हँव, भाभी मन घर घूम के आहूँ। समझाते हैं। अउ धोखा से हमू तोला डौका कहि देबो ता। भाभी, भाभी। हमर कप ला कहाँ लेगत हस वो? अजी, ए कप ह मैं माढ़े माढ़े असकटा गे होही भाभी, तेला मैं एला घुमाए बर लेगत हँव। देख ना बिचारा कतना दुबरा गे, एला एको दू गिलास जूस पिलाहूँ ना, तेम ताकत आ जाही अउ दू चार दिन में मोटा के जग बन जाही। जानत हँव रे भैंसी, जानत हँव। दे हमर कप ला चोट्टी। का कहे भाभी? कुछो नहीं बहिनी, आज चोटी काबर नहीं बनाए हस कहिके पूछत हँव। अरे मोर चुंदी के जुहा न बहुत आशिक मिजाज हे, कहूँ एक आध दिन एक आध झन के दिल टूट जाही ना, त मोर चोटी में फांसी लगा के मर जाही, त मैं अंदर हो जाहूँ करके चोटी नहीं बनाओं। फांसी तो खुला बाल में भी लगा सकथे वो। ते एक काम कर, सीधा ठेकली हो जा। डौकी तो मैं झपड़ा उपड़ा दूँ नहीं तो। मैं बाते बात में भुला गे हँव बहिनी, मोर स्किन केयर के टाइम हो गे हे, चल। तोर देखे नहीं हे, तेला मैं देखा दूँ। भली भली गोठियावत। ए हरे एलोवेरा जेल, ए हरे हल्दी, एकर से चेहरा में निखार आथे अउ मस्त दिखथे। ए बेसन, एकर से चेहरा ह सॉफ्ट होथे अउ पिंपल बिल्कुल भी नहीं होय। ठीक है, समझ गया। अब एला घोरना हे। अब एला अपन चेहरा में लगाना हे। अरे वाह, अब मैं भी ट्राई करहूँ। पहली फुर्सत में निकल। अब मैं जात हँव, टुरी ल चचकार के लाहूँ। पहिरे ले रंग रंग के साड़ी। अरे वाह, तैं कइसे जान डरेस कि मोला भूख लागत जी? मस्त मोर बर भजिया बनाए बर बेसन घोर के रखे हस। तैं ह कहीं कोनो यूनिवर्सिटी से चुड़ैल उड़ैल के कोर्स करे हस का? ज्यादा बात मत कर, एला भजिया बनाए बर नहीं, मोर मुंह में लगाए बर घोरत हँव। वाह, इहाँ खाए बर दाना नइ हे, अउ तैं एला मुंह में लगाबे? दे एती। दे। तोला ज्यादा समझ आथे, दे एती। ए रोगहा कुकुर कहाँ ला हे रे? तोर मया म मन के मतौना झंडू बाम हो गयो रे। देखत हस दो औरत ला, ओकर पति बेचारा एक बर टमाटर काटत हे अउ अपन फसकिरियाए बइठे हे। माँ कसम, मजबूरी हो गे तेकर सेती एकर तीर शादी कर लेंव, नहीं तो सुनतेंव घलो नहीं। का मजबूरी रिहिस भाई? अरे भाई, ओकर दाई ददा मन ना दहेज म आधा एकड़ जमीन देबो कहि दिस। साले गधा कतर के। ज्यादा टाइम टाइम मत करो, 20 मिनट में ना चुपचाप खाना बना। वाह, तैं मोर ऊपर हुक्म चलाबे? आज तक मैं कोखरो बात नहीं माने हँव, तेन तोर बात मानहूँ, हैं? नहीं बनावँव खाना, जा। बैगन। हो गे तोर, अब ज्यादा ताव मत दिखा, चुपचाप खाना बना, मैं भाभी घर ले बइठ के आत हँव। झुक के रहना पड़ेगा मेरे आगे। जा रे, अभी तोर दिन बादर आहे, तेकर सेती इतना बोलत हस। जेन दिन मोर दिन बादर आही ना, तेन दिन मैं तोला बताहूँ। काबर कि हर कुत्ते का दिन आता है, लेकिन मैं दूसरा बिरादरी वाला कुकुर हरों का, मोर अभी तक के दिन नहीं आहे। कोई बात नहीं, लेकिन जेन दिन मोर दिन आगे ना, तेन दिन तोला उठा के पटक दूहूँ। उ साले हगरा चेगा। पहिराहूँ चूरी तोला लाल, ए टूरी। भाभी, या चूड़ी पहनत हस? नहीं, प्रधानमंत्री तीर ना मीटिंग करत हँव। त पहिली ल बताना रिहिस ना भाभी, हमर घर के आवास के फारम भराना रिहिस। 1947 से आज तक नइ आहे। लगथे एक्सीडेंट में ओकर गोड़ हाथ टूट गे। भारी जौहर मजाक करथस या। त शुरुआत तो तैं करेस। अरे बाबा! वैसे ये चूड़ी एकदम मस्त हे, कहाँ ले हस भाभी? देख बहिनी, एला कप जैसे घुमाए के मत सोचबे, एला मैं पहिली ले घुमा के ला डरे हँव। ले मोर चूड़ी टाइट होथे, थोकन पहिरा दे। इसने नहीं पहिरे भाभी, रुक मैं पहिरात हँव। अरे कते डहर छटक गे, रहा त मोला खोजन दे। देखा हाथ ला। तोर कलाई मा डार दे चूड़ी धीरे धीरे ना। साले आँखी कान ह लाल हो गे हे। बाप पुरखा में कभी चूड़ी नहीं पहनाए हस का? मुटका में मार के मोर मेकअप ला खराब कर दे हस। अब जबरन के मोला मेकअप करे ला पड़ही। भारी सुंदर दिखे के शौक हे, अभी बतावत हँव। या भाभी, दे ना, मैं मेकअप करत हँव। मैं मेकअप में पूरा खेती किसानी करे हँव, अउ ऐसे मेकअप करहूँ ना कि सबके होश गायब हो जाही, अउ सब कोई आँखी फाड़ फाड़ के देखही, अउ जे नहीं देखही ना, तेकर आँखी ला टेप में चिपका दूहूँ। मतलब एक नंबर मेकअप करहूँ। हाँ, ले कर। ड्राई बनात हँव, हल्का से चपचपा रसा वाले। वाह, एक नंबर दिखत हे। तुम खुद देखो, है मुझसे कोई स्मार्ट? रुक, आईना देख के आत हँव। हाँ हाँ भाभी, तोला आईना देखे के जरूरत नहीं। तैं अतना खूबसूरत दिखत हस ना, तोर खूबसूरती ल देख के आईना घलो तोर दीवाना हो जाही, अपन हाथ के नस ल काट लिही। लेना के देना पड़ जाही भाभी, रिस्क नहीं लेने का। ऐसे का? रुक, अपन खूबसूरती से पूरा मोहल्ला ला जला के आत हँव। आजकल के लेटेस्ट फैशन को तुम क्या जानोगी रे किसबिन? अभी मजा आएगा ना भिड़ू। आनी बानी सलवार के रंग रंग के रे कपड़ा। जाके ससुराल में मोर नाक ला कटवाही ए टूरी हा। अरे वाह, सही में बिकट खूबसूरत दिखत हँव, तइसे लागथे। ए हे। ये तो सेकंड हैंड टाइप में दिखथे बे। मजा आ गे। भाभी के मेकअप ला उल्लू बना के ले आने हँव। अरे, वो तो माईलोगिन हरे, उल्ली बना के ले आने हँव। ये साली डौकी बउरा गे हे का रे? का विटामिन खा के तैं मोटा गे टनाटन। पूरी की गाल फूले फूले। मस्त दिखत हो। हाँ, भात साग रांधत ले भारी गरम गे। चलने लगी है हवाएं, सागर भी। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। एकदम बुखार बुखार असन लगत हे जी। अरे, अइसने पाउडर मत लगाय कर जी। देख ना, एक कनिक हवा चलिस त सब्बो पाउडर उड़ा गे। मस्त ना, पाउडर में बेमची खीला ठेस के अपन थोथना में लगाय कर, तन एक ठो पाउडर नहीं उड़ाय। वाह जी, तैं तो बहुत बड़े ज्ञाता पुरुष हरस, तोला तो अवार्ड मिलना चाहिए। हाँ ठीक है, लेकिन अवार्ड देना ही है ना, तो मोला इंटरनेशनल अवार्ड देबे, काहे मैं बहुत इंटेलिजेंट आदमी। ओखर से भी बड़े अवार्ड दूँ जी तोला। हाँ, तब तो ठीक है। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। कइसे मारे तैं नैना के बान, करेजा चूर चूर होगे वो। जगह खोट्टा नहीं तो कोढ़िया। तुमन ला का लगिस कि मोला मार के चल दिही? नहीं, मोला हाथ लगाए बर ना 100 बार सोचे लगथे। तेकर सेती बिना सोचे समझे लाते लात में कुचरिस भाई। पेट हा कइसे रकबक रकबक लगत हे साले। तोर चेहरा। पाउडर दे तो दीदी। ये वो करीना मा, तोर कनिहा के दीदी, कुछु खाए के दे ना। नहीं हे, जा। दीदी, कुछु खाए के दे ना। नहीं हे कछु बोलत त तोला समझ नहीं आथे, चल भाग ए मेर ले। दीदी, दीदी, 3 दिन से कुछु नहीं खाए हँव दीदी, कुछु खाए बर दे दे ना। दीदी। कइसे बदतमीज लड़की, नहीं हे बोलत हँव त तोला समझ में नहीं आथे, पाछू करत करत मोर घर तक आ गेस। चल निकल। कइसन निर्दयी औरत हस तैं, एक लइका के तकलीफ नहीं समझेस। अरे जेन पइसा के तैं क्रीम पाउडर ले हस ना, अगर ओमा 10 रुपया के भी एकर लिए कुछ ले देतेस ना, त एकर पेट भर जतिस, तोला दुआ देतिस। लेकिन नहीं, तोला तो सिर्फ मेकअप करना हे अउ सुंदर दिखना हे। अरे असली सुंदरता ये मेकअप के नहीं, दिल से होथे। चल बेटा। मैं पानी लेके आत हँव।